ओपिनियन HD की वीडियोस देखने के लिए हमारा चैनल सब्सक्राइब कीजिए और पेज को भी लाइक कीजिए ताकि आप हमारी आने वाली तमाम वीडियोस से बाखबर रह सकें। अस्सलाम वालेकुम जी। आज़ाद कश्मीर का जो सियासी दर्जा हरारत है वो मौसम सरमा की शिद्दत के साथ साथ ही हाई हो रहा है। ये जो गुज़िश्ता दिनों भी मैं बातचीत करता रहा कि आज़ाद कश्मीर का जो सियासी दर्जा हरारत है ये हाई होगा और सो हाई हो गया। ये जो सियासी दर्जा हरारत है ये शुरू क्यों हुआ और यहाँ कैसे पहुंचा और इससे आगे क्या जाएगा, कहाँ तक जाएगा, इस पर आज बातचीत होगी। बड़ी शार्ट सी बात करूंगा। वज़ीर आज़म आज़ाद कश्मीर ने गुज़िश्ता रोज़ एक निजी टीवी के साथ गुफ्तगू में जो चीज़ें सोशल मीडिया पर वायरल हो रही हैं वो उन गुफ्तगू में दो साबिक़ वज़ीर आज़म को तनकीद का निशाना बना डाला। ये वही दो साबिक़ वज़ीर आज़म हैं जिनमें एक राजा फारूक हैदर खान है और दूसरे सरदार तनवीर इलियास खान साहब हैं। इन दोनों ने गुज़िश्ता कई रोज़ से हुकूमत को आड़े हाथों ले रखा था और जिसका पहले आगाज़ जो है तनवीर इलियास साहब ने तो किया हुआ था। ज़ाहिर बात है वो वज़ीर आज़म थे पहले, उनसे इक़्तिदार जब रुखसत हुए वो इक़्तिदार से तो वो इक़्तिदार की जो चूँकि वो समझते हैं कि शायद उनकी गवर्नमेंट जो है उसके जाने में कहीं ना कहीं ये जो मौजूदा वज़ीर आज़म है इनका हाथ है, तो वो तो तनकीद कर ही रहे थे। साथ ही साथ जो हुकूमती कोलेशन पार्टी है राजा फारूक हैदर खान साहब जिसके रहनुमा हैं, नून लीग के साबिक़ वज़ीर आज़म भी हैं, उन्होंने आगाज़ किया आज़ाद कश्मीर हुकूमत को आड़े हाथों लेने का। पहले उन्होंने आगाज़ किया, फिर हुकूमत ने तर्जमान के ज़रिए उनका जवाब दिया, उस पर उनके उस तनकीद का जवाब दिया। तो उसके बाद फिर फारूक हैदर खान साहब ने जो है फिर तारक फारूक साहब भी मैदान में आ गए। फिर फारूक हैदर खान ने गुफ्तगू की कई इंटरव्यू में उन्होंने कह दिया कि ये दजाली हुकूमत करार दे दिया चौधरी नवारुल हक की हुकूमत को। तो उसके जवाब में जो है वो खासा हार्ड जवाब दिया वज़ीर आज़म ने इन दोनों रहनुमाओं को। और उसके बाद ये मामला चल सोशल मीडिया इस वक्त भरा पड़ा है। तो एक तरफ PID आज़ाद जम्मू कश्मीर की तरफ से खबर जारी होती है तो उसमें जो वज़ीर आज़म की तरफ से कहा जाता है कि चंद सियासी यतीम जो हैं वो माहौल ख़राब करना चाहते हैं जिसकी इजाज़त उन्हें नहीं दी जाएगी। और ये जो चीज़ें होती हैं ना, सामने कुछ नज़र आ रही होती हैं, याद रखिएगा, और पसे पर्दा कुछ कहानियाँ और होती हैं। ये आज से नहीं, ये हुकूमतों में कई अदवार से ऐसे ही चलता है। असल मामलात लोगों को नहीं समझ आ रहे होते कि या उनको दिखाया नहीं जा रहा होता वो कि क्या हो रहा है पीछे, पर्दे के पीछे क्या हो रहा है। अब ये दर्जा हरारत जो है खासा हाई हो गया। वज़ीर आज़म के सियासी हरीफ और मुस्लिम लीग नून के सीनियर रहनुमा चौधरी तारक फारूक की स्टेटमेंट भी मंजर आम पे आती है और उन्होंने कहा कि नवारुल हक न्याजी जो नज़रियाती सियासत के लिए ख़तरा है, नून लीग हुकूमत से अलहदगी का ऐलान करे। यानी मुस्लिम लीग नून के अंदर इस वक्त खासा माहौल बना हुआ है। मुस्लिम लीग नून के सदर, सेक्रेटरी जनरल, सीनियर नायब सदर और साबिक़ सदर, ये चार लोग इस वक्त खासे एक्टिव हैं कि हुकूमत से अलहदा हो जाए। चूँकि ये ब्रांच है बड़ी सियासी जमात की और ये शायद खुद फैसला नहीं कर पा रहे हैं, तो इस वक्त तक ये बयानात की मामलात पे निज़ाम चला रहे हैं। मैंने पहले भी बताया था कि मियाँ नवाज शरीफ साहब से मुलाकात करेंगे और उन्हें इन मसाइल के बारे में बताएंगे। तो जो फैसला मियाँ नवाज शरीफ करेंगे तो उसके बाद ये जो फैसला भी आएगा उस पर अमल दरामद वहीं से होगा, राय इवेंट से आने वाले फैसले के बाद। तो अब ये मुख्तलिफ खबरें हैं इस वक्त जो देखें, जो अवामी मसाइल हैं वो एक तरफ पड़े हुए हैं, अवाम एक तरफ पड़ी हुई है। हुकूमत जो है कुछ चीज़ों को लॉन्च करना चाह रही है, वो हो नहीं पा रही हैं और मसाइल ही मसाइल हैं। वो मसाइल किसके लिए? आपके लिए, मेरे लिए, आम लोगों के लिए। लेकिन ये जो सियासी शराफिया है ये आपस में दस्त गिरबां हो रही है और उसका रियासत को नुकसान है। यानी रियासत के अंदर स्टेबिलिटी नहीं आ पा रही है। आप गुज़िश्ता कई हुकूमतों का जो अगर ट्रैक रिकॉर्ड उठा के देखेंगे तो आपको हुकूमतों के अंदर स्टेबिलिटी नजर नहीं आएगी। एक उठता है दूसरे को तनकीद का निशाना बना देता है, पहला उठता है दूसरे को, पता नहीं ये क्या यहाँ पे चल रहा है। तो उसकी वजह से जो है वो हुकूमत जो सिटिंग गवर्नमेंट होती है वो परफॉर्म नहीं कर पाती है, क्योंकि हुकूमत ऐसे मामलात में उलझ के रह जाती है कि एक तरफ से जो सियासी मुखालफिन होते हैं वो हुकूमत को इंगेज करके रखते हैं, वो प्राइम मिनिस्टर जो है वो नाकाम हो जाता है। गुज़िश्ता कई अदवार में हमने यही देखा कि वज़ीर आज़म को चलने नहीं दिया जाता रहा और ये आजकल भी यही हो रहा है। और वज़ीर आज़म जो हैं वो उनका दावा है
وہ خاصا کچھ کرنا چاہ رہے ہیں, لیکن ان کے سیاسی مخالفین کہتے ہیں کہ وہ زبانی جمع خرچ کر رہے ہیں, ان کے پاس کرنے کے لیے کچھ نہیں. لیکن میرے پاس کسی ذرائع سے یہ بھی اطلاع آئی ہے, کیونکہ میں بھی یہی سن رہا تھا کہ 6 ماہ سے جی احتساب ہوگا, سارے چاہتے ہیں احتساب ہونا چاہیے. تو وزیر اعظم جو ہیں وہ ریفرنسز تیار کروا رہے ہیں, تقریباً کوئی ان میں 6-7 بیوروکریٹس ہیں, بڑے سینئر بیوروکریٹس ہیں, یہ میں خبر آپ تک بھیج کر رہا ہوں جو مجھ تک پہنچی ہے. 6-7 بیوروکریٹس ہیں اور 6-7 ہی سیاستدان ہیں آزاد کشمیر کے, جن کے خلاف بڑے سخت قسم کے جو ریفرنسز ہیں کرپشن کے وہ تیار کروائے جا رہے ہیں, اور ان کو دائر کروایا جائے گا آزاد جموں کشمیر کے احتساب بیورو میں. لیکن اس سے پہلے کوششیں حکومت کی کہ وہ چیئرمین ہے جو نیا وہ لے آئیں, ان کے ذریعے یہ ریفرنسز جو ہیں وہ دائر کیے جائیں گے. جبکہ آج کی جو پریس ریلیز ہے آزاد کشمیر حکومت کی, وزیر اعظم کی جو سٹیٹمنٹ ہے, اس میں بھی یہ کہا گیا ہے کہ احتساب کے قانون میں تبدیلیاں لائی جائیں گی. تو یہ پس پردہ بہت کچھ چل رہا ہے اور بڑے بڑے نامی گرامی سیاستدانوں کے نام بھی چل رہے ہیں, لیکن یہ باتیں آئندہ تبھی فائنل ہوں گی. کچھ دنوں تک میں نام بھی سامنے کوشش کروں گا کہ لے کے آؤں, جن کے نام یہ ہیں کہ کن کن کے خلاف ریفرنسز جو ہیں وہ دائر کرنے کی تیاریاں کر رہے ہیں. وزیر اعظم چاہ رہے ہیں کہ ان کے خلاف کرپشن کے ریفرنسز ہیں جو وہ دائر ہو جائیں. تو دوسری طرف یہ بھی ہو سکتا ہے کہ جو موجودہ حکومت ہے, اب چونکہ نون لیگ کا اور حکومت کا یعنی دو حکومت کی اتحادی جماعت ہی حکومت پہ برس پڑی ہے, اس کے سینئر رہنما برس پڑے ہیں, تو آئندہ چند روز میں ان کا اکٹھا رہنا بھی اب بڑا مشکل کام ہے. کیسے فیس کریں گے ایک دوسرے کو, لیکن ان سیاستدانوں میں جو کہ زیادہ یہ ہوتا نہیں ہے, فیس کر بھی لیتے ہیں. ماضی میں بھی یہی ہوتا رہا, ایک دوسرے کے ہاتھ پکڑ کے ہوا میں بلند کرتے ہیں اور نعرے لگاتے ہیں. تو آگے یہی ہوگا. ان دنوں تو مشکل ہو رہا ہے چونکہ خاصے فیکٹر شامل ہو گئے ہیں. تو میری اطلاع یہی ہے کہ حکومت کی اندر سے ہو سکتا ہے کہ کوئی وزیر اٹھے اور وہ مطالبہ کر ڈالے کہ نون لیگ حکومت سے علیحدہ ہو جائے. لیکن شنید یہ ہے, میں اس پہ ابھی تو کہ میرے ذرائع 100% کنفرم نہیں کر رہے, لیکن شنید یہی ہے کہ حکومتی جو گروپ ہے, یہ جو نظریاتی گروپ تھا پی ٹی آئی کا, منحرف ارکان پہ مشتمل, جو ایک نئی سیاسی جماعت آزاد کشمیر میں گزشتہ دنوں باز گشت چل رہی تھی, بننے جا رہی ہے, اس نئی سیاسی جماعت میں 2 جو اراکین اسمبلی ہیں, موجودہ کیبنٹ میں جو وزراء بھی ہیں جن کا تعلق مسلم لیگ نون آزاد جموں کشمیر سے ہے, یہ جو ہیں یہ وزیر اعظم کے ساتھ کھڑے ہوں گے. پارٹی کی حد تک بھی میری اطلاع یہی تھی, مجھے حکومتی ذرائع نے تصدیق دی تھی کہ یہ ان میں سے 2 لوگ ہیں جو وزیر اعظم کے ساتھ کھڑے ہیں اور نئی پارٹی میں بھی چلے جائیں گے. اور اب اگر مسلم لیگ نون حکومت سے سکپ ہوتی ہے تو یہ 2 لوگ جو ہیں یہ مجھے لگتا ہے کہ مسلم لیگ نون کو ٹائے ٹائے بائے بائے کہہ دیں گے اور یہ وزیر اعظم کے ساتھ ہی کھڑے رہیں گے. لیکن اب یہ بھی آئندہ چند روز میں چیزیں کلیئر ہوں گی کہ کون کہاں کھڑا ہے. تو اب جو میدان سیاست ہے تنقید کی زد میں ہے, جیسے موسم, چونکہ موسم میں آج کل جیسے لاہور کا موسم خاصا خراب ہے, اسی طرح کراچی کا بھی خراب ہے, اور یہ ویدر جو ہے آزاد کشمیر کا بھی آئندہ چند روز تک خراب ہی رہے گا. آگے دیکھیے کیا ہوتا ہے. لیکن مجھے یہ جو موجودہ جنگ و جدل ہے سیاسی لفظی گولہ باری میں جسے کہتا ہوں, یہ زیادہ دیر چلتی ہوئی نظر نہیں آ رہی. اسی کے ساتھ مجھے نئے ویڈیو لاگ تک کے لیے دیجیے اجازت. اللہ حافظ. You are watching Opinion HD.